अथ श्री दुर्गाष्टक स्तोत्रम्। कात्यायनी महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी दुर्गादेवी नमोस्तुते। वसुदेवसुतळे काळी वासुदेव सहोदरी वसुन्धर श्रेये नंदे दुर्गादेवी नमोस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गादेवी नमोस्तुते। शङ्खचक्र गदा पाणे शाग्नायुध पाहवे पीतांबर धरे धन्ये दुर्गादेवी नमोस्तुते। ऋग्यजुः सामतर्वाणश्चतुः सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गादेवी नमोस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णिरूपधरे धन्ये दुर्गादेवी नमोस्तुते। सर्वज्ञे सर्वगे शर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृत जटाभारे दुर्गादेवी नमोस्तुते। अष्टबाहु महासत्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहास प्रिये भद्रे दुर्गादेवी नमोस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गालोकं स गच्छति। इति श्री दुर्गाष्टकं सम्पूर्णम्।